मीरा दिए कावड़ में बैठी खैर तो है ना बाबा इन शर्मीर ॾाढो तंग कयो आहे असली रक्त करे मारियो अथस कल बि असांजो दग जलियो हुई ना मुराद के जाए जो इन छोरे मां बसल अर्जी विया बाबा तहां सरदार शाह ज़मान सां ॻाल्हायो ऐं चोस त पंहिंजे इन भाइटे खे पले न त मां शर्मीर जो अहिड़ो होशियार कंदस जो सॼो राज ॾिसंदो न मीरा दिए तू इन टरड़े के कुछ न चाहिए इन मानू ते एतबारी ना है किथे तुझी बेइज्जती न करे जी बाबा इन जो तो तू फिक्र ही न कर मां एड़न मानदन सा पुजण जोगी आया बाबा तू एक दफो रुगो सरदार साईं सा बात टुकाणी कर पोइ मां भी ॾिसां थी त इहो शामिर हिते कीअं थो अचे हाँ दिए मां सरदार साईं सां जरूर ॻाल्हाईंदुसि ठीक है बाबा तू वे त मां तुझे लाइ मानी खणी अचां ठीक है इन शामिर के अलाए लूसण जो नक आ जीअं ता बेइज्जतो कयूंसि तीअं तो करड़ो थींदो वञे आशिम बर्दाश्त जी का हद थींदी आ असां घणो ई बर्दाश्त कयोसीं हाणे फितर जो जवाब बंदूक सां ॾींदासीं आशिम बाबल साईं मां त असुल खां वठी तव्हांखे चवंदो ईंदो त बाबा एतिरो मिठो न थींदा कयो जो माण्हू तव्हांखे कच्चो खाई वञे आशिम शामिर पंहिंजे आपे मुंहुं निकिरंदो थो वञे हाणे ज़रूरत पई आ त उनखे पंहिंजी हैसियत यादि ॾियारिजे बाबल साईं अॼु हुन मीरा जो रस्तो रोकियो आ सुभाणे कुझु बि करे सघे थो पर हाणे असां उनखे बख़्श कोन कंदासीं आशिम हिकु दफ़ो ख़बरदार करीस जे ॿीहर हरकत करे न पकड़े मथे में धूड़ विझी छॾेस बाबल साईं शामिर खे असां काफ़ी दफ़ा समझाए चुका आहियूं पर उनखे का ॻाल्हि समझ में नथी अचे साॻो कुआड़ी साॻो गन अथसि जेसिताईं उनखे पातर न हणंदुसि तेसिताईं उनखे का बि ॻाल्हि समझ में कान ईंदी त पोइ दीस अहिड़ो सटको जो 8 ॾींहं खट तो उथी न सघे पियो हुजे खट ते बाबल साईं हाणे जेकॾहिं असांजी चूई में आयो न त उन जूं टंगूं भगल हूंदियूं जे टंगूं न भञास त मुंहिंजो नालो बि हाशिम नाहे ठीक हाशिम तोखे फुल इजाज़त आ इहो न समझजाए त शामिर मुंहिंजो भाइटियो आ फुल इजाज़त आ तोखे ठीक आ बाबल साईं I got the cash in the bag, stadium packed. Born a rock star in this life, gone live it up on the attack. Baby, I'm bad, I just wanna get caught up in this life. I'm crazy, I'm mad, doing no cap. Only God wants you, better go live it up. Cash in the bag, stadium packed. Baby, I'm bad, baby, I'm bad. I just wanna stay bad, stay mad. Chip on my shoulder cause they treat me like an outcast. I ain't gonna take that, stay back. I'll be swinging hard till the hits come in all caps. I ain't gonna lay back, pray that someone's gonna help me. Ain't nobody like that. I ain't gonna wait, that's all fact. Give me one shot and I'll never get the throne back. I'm sick of being cautious, I'ma go cause something, can't stop this. I'ma steal everybody's lane, call it shoplift. Sick of hearing everyone complain when they thoughtless. पानी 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 पानी
छा थियो शेरू? दादा ना मुख्य कुछ तिरपुर महसूस थी थी के बस चलो गुरुजी तुम आज मरी itu kurza हाँ शेरू इतने बेहोश है balu balik balu kurza गुलजार गुलजार kurza hoş में kurza hoş में गुलजार गुलजार शेमिरकान बज अशुम दोचे असुल पादरन सा उडड़े चनींदो ले रोशू तो भजा मां कोई न हाशिम खान खान डर जा तोशा अरे गाल बुध तू भला जिल्लत वारे डी जाए है छा 100 दफा तुंजो नक कपियो थम ओए भी तू मुड़ी न थो बस हाशिम घणो थियो हल वञी के धंधे दाड़ीअ जी कर तो जड़ा मां घणा ई ॾिठा आहिनि सियाणन सच चयो आ लातों के भूत बातों से नहीं मानते आखिरी दफो तो चवाएं जेकॾहिं मुंहिंजे न्याणियुनि ॾांहुं निगाह खई अथई न गोलियुनि सां उफट मारे छॾींदोसि सुञाणे तो सरदार जा वाठा जेको थियणो हूंदो सो थींदो हाँ बेगा ये चढ़ थिया गाल कर बाबा ला साईं बाहर वॾा वॾा माण्हू वॾियूं वॾियूं गाॾियूं आयूं आहिनि हिक हिक गाॾी जो मुंहिंजे ॿूथ जहिड़ो त रुॻो टायर आहे बाबा ला साईं ठीक है बेगा ॿियनि अमरान जी तूं वञी ख़िदमत कर ऐं ख़ुदा बच खे मुंहिंजो ॾियापो ॾे त हुन वॾे साहब खे हेॾे अंदरि वठी अचे सरदार साईं कहिड़ी ख़िदमत जहिड़ी बंगोल ऐं दरियाखाने जी थींदी आहे अड़े भूख बसर आई अड़े ये वॾा माण्हू आहिनि वो दरिया खान ऐं बंगुल खान वारी ख़िदमत न मुंहिंजो मतिलबु आहे त उन्हनि खे चांहि पीआर कंहिंखे बोतल पीआर पाणी घुरनि त पाणी बि पीआरेनि मानी टिकी जो बि बंदोबस्तु करे वठि ऐं हा ॿुध इहो जेको वॾो साहब आहे न इहे हिन मुल्क खे हलाइण वारा वॾा अथई एमपीए अथई एमपीए तूं कोन सम्झंदे ॼट सरदार साईं जेको अव्हां जो हुकुम बाक़ी ॻाल्हि सम्झ में कान आई कार हलंदे ॾिठी आहे फटफटी हलंदे ॾिठी आहे रेल गाॾी हलंदे ॾिठी आहे बाक़ी बाबल साईं मुल्क हलंदे मां त कॾहिं न ॾिठो
अरे देर न कर, मूं चयो न ख़ुदा बख़्श खे चओ त वॾे साहब खे अंदरि वठी अचे ऐं तूं हुननि जी वञी ख़िदमत कर, जेको चए त मां उहो कर। कार ॾिठी आहे, हीअ ॾिठी आहे, उहा ॾिठी आहे, मुल्क न हलाए ॾिठो आहे। मूं चयो त हू MPA आहे, वॾो साहब आहे, मुल्क हलाईंदो आहे। बाबल साईं वॾो साहब अलाए कहिड़ो आहे, हिते त सभु साहब लॻा पिया आहिनि। तूं इन्हनि ॻाल्हियुनि खे न सम्झंदे ॼट जाहिल। हल तो नट पर मुंहिंजी नज़र खां ॾिसी जा थो ॼट खे जाए जा। हल जाहिल। जमाल ॿुधो अथमि त वरी ससीअ सां शादी करण जे लाइ वती तो पले खे मिंथू कंदो। हाँ नजीब है, ससी मुंहिंजी मंग आहे, मां पंहिंजी मंग छो छॾियां? जमाल तूं अछो उजरो आहीं, मन माशूक लॻो पियो आहीं, छो अची ससीअ जे पोयां पियो आहीं? तुंहिंजे लाइ संग खोड़ कुझु सोच जमाल। ससी किनी आहे, दागदार आहे। जमाल केतिरा ई दफ़ा दुश्मन उन्हनि खे अगवा कयो आहे, रातिनि जूं रातियूं पराए मर्दनि वटि रही आहे। अरे बस कर, घणो किन न कर। न त तूं छा कंदे ॾे, ससी जहिड़ी आहे अहिड़ी ॿुधायां थो। ऐं तुंहिंजी भेण अमीना राति जो रुगो चूड़ियूं ॾिठियूं हुयूं त हुनखे बंदूक खणी मारियो हुई। जमाल हुनखे कारी करे मारियो हुई न। भेण मारण सोली आहे, पर महबूबा मारे ॾेखार त सलाम कंदोसि। ऐं माण्हू जी शिकिल सुठी न हुजे न, ॻाल्हि का सुठी करे। खबरदार जो ससी जे खिलाफ को लफ़्ज़ बि ॻाल्हायो अथई। मां को इल्ज़ाम कोन थो हणां, ससी का एॾी भली आहे छा? इहो ससी ते इल्ज़ाम आहे। घणा दफ़ा चयो आहे त ससुई सिर्फ़ मुंहिंजी आहे, मुंहिंजी। पोइ बि तूं पंहिंजी मौत खे दावत छो थो ॾीं? अरे बहादुर छॾ मूंखे। ॻाल्हि कन खोले ॿुधी छॾ। मां ससुईअ खे अगवा करे अलाए केतिरियूं रातियुनि जूं रातियूं पाण वटि रहायो आहे। मां पंहिंजो सिर त्रीअ ते रखी ससुईअ जी हिफ़ाज़त कई आहे। तूं त हिकु गिदड़ आहीं। तूं छा ससुईअ जी हिफ़ाज़त कंदो? जेकॾहिं तो ससुईअ सां शादी कई, पोइ बि ससुई तोखे कोन मिलंदी। मां उनखे शादी वारी रात मां ससुईअ खे अगवा करे खणी वेंदुसि। पोइ तूं छा कंदे? छा ससी सां शादी करे मां पाण लाइ मुसीबतूं पैदा करे रहियो आहियां? न न, ससी त मुंहिंजो प्यार आहे ऐं प्यार नसीबनि वारनि माण्हुनि खे मिलंदो आहे। रुखा बगन यो दिलावर माण्हू न आहे,
जानवर आ जानवर भाई ने जानवर ते इतबार कर अजायो आ सही तो चे शेरू वाकई नमक हराम एक छोकरी करे सरदार शाह जमान जे पुट के मारे छजी बेवफा कहीं जाए ना वगना तो के खबर ही ना है शाह से के मारियो आए मुझे खबर है यो कम जलाल रखा सवा केम न तो कर सके एतरो के में जमीन है जो सदा शाह से वके मारे सके दम आए हम इतरो तुम आए तो शाह से वके ना है मारियो शाह से वके मुंह मारियो आए आई दिलावर के भी मां ही मारी तू कूड़ दो गलाई तुम्हें जो जमीन है मुझे कसम आए अच्छी मसीत जो शाह से के मुंह मारियो आए तू शाह से के छो मारिंदे तुझे शाह से केड़े रोकया नौकरियाणी नाया नए के खून चेटी में आए या सजो डी पई थी लोड़िया तू इते खट ते चढ़ी आराम से बैठी है आई हो तो वारी मैडम कमरे का बाहर निकरे ही कान थी जरी ना करे तो करे छा चाची ही घर मुझे मुर्स शाज़ेबा जो ना है जो मां घर जो कम कया तुझे मुर्स हाशिमा जो घर आए इने करे कम तू कर मां ते इन घर में मेहमान आया आई गाल बुध मां कम कोने कंदस बसरा जड़ी कचे टेड़ी पके पोजा फकीर फिरंदा था वतन पिया मई हो कबरन वारो ट्रिपो खणी आई हो थव ओ हुत घिटिया में तो आवाज अची बुधाए तरसी के हो आते छिटियो थी आयो जमास्ती घर जो कम कर ते चए थी मुझे मुर्स शाज़ेब जो घर कोने को मां छो कम कया मां मेहमान आया आय हाय कंजा थी दुख करे पई वो दाण आस दी सही पाजे मुर्स जो सिर खाई पई हाने घिरी थई घर में हाने तो जो वारो हां दई सिर यो मासी बसरा दाण के खे दी चवी भाई तो के केर को चाहे मां तो मेरे जमाने दी गाल दी पिया दाण नहीं तो बे छा ही फायर खाई वइए भेण खाई वइए मुर्स खाई वइए मुजो पुट असलम खाई वइए यो दाणन की सिंग थी नान चा चाची मां चवे थी मुसा घणी यखी नाण दाण तो हुंदी तू रुगो पेर उबता कौन थई आही तो सरासर दाण तू ये बस कोन कंदिया ना अने तुझो सर खड़ा दस